क्या हाल है रे मेरे भाई रसणैये? आजा तू, जीरी जारी लाग गी भाई। बढ़िया लागी, देख। संभाल लियो भाई रे, ध्यान तै करियो काम है। संजू भाई घर आ गया। ठीक है भाई। नू करे, रोटी पाणी खा के जा भाई। रोटी ने सुन तले उड़ै बिहारी ने पहुंचा दी रोटी तो भाई। हे, यो आज फेर आ लिया यो हथियारां आळा। अरे ये तो रोटियां की बात कर रहे सैं, मन्ने तो रोटी भी ना बणा ली। काटे घास तो गेर के। ठीक है, ताऊ की ले जाइए रोटी। ठीक है, मन्ने काम आ गया, कई काम है। ना भाई, ना, ना, नू काम नहीं चलेगा, रोटी खा के जाणी पड़ेगी। कोई बात नहीं, मैं 1 घंटे में आऊंगा। आज का उलाहणा है भाई रोटियां का। शाम नै आऊंगा भाई। ठीक है भाई। आज तो तगड़ा ही ड्रामा बिठाणा पड़ेगा, जब बणेगी बात। चरलू मुरलू ने भी खून खा लिया मेरा यार। कित्ती हो गेर के चले जा हैं। तीसरे दिन रेंजर चाहिए इनने। संभाल के नहीं राख सकते। एक बिठा दो ड्रामा। इब बैठा दिया ड्रामा कती। हाय माँ मरगी, कती पाट गया सर, सर के कती दौण हो रे सैं, के करूं? हाय माँ मरगी, हाय माँ मरगी कती। Oh no! चाला हाँ भाई, मोटा ही सांग बैठ रहा आज तै। हाय माँ, मरगी। हाय माँ, मरगी। हाय माँ, मरगी। अरे शीला। हाय माँ, मरगी। अरे मेरी सासू की, तू के मरगी? मर तो मैं गया। Oh no! तड़की का भूखा बाणा, रोटी ना पाणी, सर जुड़े पड़ी है आड़े। अरे शीला। हाँ। यार, आज तो प्रोग्राम में कुछ और था, पर के करूं, तेरा सर का दर्द लेके बैठ गया। के प्रोग्राम था? प्रोग्राम? अच्छा ना बस। बताओ। अरे पागल, आज तो होटल में जाणा था खाणा खाणे। Oh no! हाय, साची? हाँ, साची। पर तेरे तो सर में दर्द हो रहा था। ना जी, मैं तो मजाक कर रही थी। Oh no! मजाक कर रही थी? और? मैं भी मजाक कर रहा था। हाँ? खड़ी हो ले, रोटी घाल ले। खड़ी हो ले ना, अपनी सासू की ना बगड़ा दूंगा। ल्याऊं सूं। ले बे, बारण ने मार गेरया तो भूखा बाणा। वा 10 इंच की हल्की फाळी नीचे बैठा राखी थी कती, अर ऊपर तो ऊपर गर्मी पड़ लाग रही, पसीने में कती तोड़ हो गया भाई, मार गेरया तो भूखे बाणे। घर तै बाहर लिकड़ते फाळी बिठाण लाग जा सै, सारा दिन सुंडिये गेरता हांडे जा सै। लक्ष्मी माँ की कृपा तै यो काम भी करे ल्या। लोगां के शर्म बाज रही सै, लेके देण का काम में नहीं। Oh no! क्यूकर काम चलेगा? यो तो गया काम तै। 3 साल हो गए। मुंह लुको के लिकड़ जा सै। ना राम राम, ना श्याम श्याम, उत का उते। जय हो लक्ष्मी माँ की कृपा तै। ओ हो हो हो, यो भी मार गया। ओ हो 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 हो, यो भी मार गया। गया। ओहो, सेठानी, यो भी मार गया। कौन मार गया? के मार गया? अरे सेठानी, ओ काम हो गया के घर तै साग दिए अर फिर फूड खुआइए। सेठ जी, साग तै याद आई। के? रोटी खा लूं। सेठ जी, बही बही में बड़े रहो, दही का भी ख्याल कर लो। दही का भी ख्याल कर लो, दही का घुण लागदा आवे है। अरे तेरी सुसरी, नरा घाटा कमाण की। मैं तो रोटियां की कहूँ थी, और के मंदिर में चालेंगे? अरे मंदिर में नहीं, आज तो मटर पनीर खाऊंगा। वा बहुत बढ़िया बनावे सै। कौन है वा मेरी सौकण? अरे तेरी सुसरी, खाण खाण की कुप्पा सी होंदी आवे सै। देख के न्यू जलेगा, जी बताओ 500 धरदा। सेठानी, हांसी ठल्ले भतेरे हो लिए हैं। इब तो मटर पनीर खावांगे उनके, जिनके वोट दी थी खाट पे। सेठानी, वोट दे रखी है, पूरे करांगे। 52 बुद्धि का राजा हूँ मैं। चल, चाल। अरे सुसरा, कोल्हू। सेठ जी, क्यूकर ठाओगे? अरे गोलू, अरे कित बैठा सै तू? अरे सांप सै, खा जाएगा तने। आजा सेठ जी, आजा। जूने सांप तै तू डर रहा, उसकी तो मुंडी पकड़ राखी मन्ने। अरे मेरे तो मरे मरे भी लड़ जाया करे सै। ओ, सेठ जी, राम राम, राम राम सेठ जी। राम राम जी, राम राम। ठीक ठाक हो ना सेठ जी? लक्ष्मी माँ की कृपा तै ना ठीक सै, मौज हो रही सै। बहुत बढ़िया। हाँ, मौज हो रही सै। रे गोलू पहलवान, के बात, सिल्लो नजर नहीं आया, दिखा नहीं? सेठ। मारन रुका, कित सै? भीतरे होगा सेठ जी। सिल्लू खेत में तै आ लिया भाई? खेत में तै आ लिया। देखूं सेठ जी, मैं रुक्का मारूं, भीतर जाऊं। देख लिया, देख लिया। अरे सिल्लू। सुनो हो के, आपने बाहर बोले हैं। वो कोल्लू आ रहा सै, आपका दोस्त। अरे वो कोल्लू कोन्या। और के सै वो? उसका नाम गोलू है। मन्ने तो वो कोल्लू ए बरगा लागे सै। सै तो मेरा बेटा नरे गंडे लाण का, कोल्लू ए बरगा ही है। देखता हूँ। और भाई गोलू पहलवान, कुकर आणे होए? बस आगे तो भाई मिलण फेटण, और सेठ सेठानी भी आ रहे हैं। सेठ सेठानी भी आ रहे हैं? हाँ। मेरी बट्टा का मटर पनीर मुंह लाग रहा है, मिलण फेटण तो क्या थे ये। अरे गोलू यार, ये डोले सोले, ये छाती तो तने फट बिठा दी, और फिर यू के चौथा लाग रहा तेरे? पेट तो मेरे बेटे छोड़ गया तू, के बात, के खाया करे? भाई, पेट वाली बात इसी है। हाँ। आदमी का पेट और कोठी का गेट दूर तै ना दिखा, कोई फायदा अरे कोई। मान के रख। देख सब। ले भाई। लो भाई, राम राम सेठ जी। राम राम जी, राम राम। सेठानी, तन्ने भी राम राम है। राम राम जी, राम राम। ठीक। सेठ जी, कैसे आणे होए आज घर पे? हाँ, लक्ष्मी माँ की कृपा तै आणे तो न्यू हो गए थे चौधरी साहब, इलेक्शन का टाइम है, पीसे चाहिए तो चौधरी बता दियो, भाई गेल राखां। हाँ। सेठ जी। हाँ जी। कुछ ठंडा गरम चाय पाणी ले लो। चौधरी साहब, इब कौन सा टाइम है ठंडे गरम का? इब तो मिलण भेटण आगे तो घरां जाके रोटी खा लेंगे। नू है, रोटियां का टाइम हो रहा है ना, तो रोटी आड़े घलवा दूंगा, खा के चले जाइयो। क्यों दुखी करो सो? देख लो, खा लियो ने। चलो ले, आपकी मर्जी। चलो, मैं रोटी बनवा दूं सेठ जी, बैठो इतने। चलो, ठीक सै जी। सेठ जी, खाणा डलवा दूं मैं एक बार, हैं? ठीक सै जी। ठीक है जी। अरे सेठाणी, देख, बन गई ना बात लक्ष्मी माँ की कृपा तै। इब तो मटर पनीर खा के चालांगे। सुणै है के? हाँ, मन्ने बेरा सै के कहोगे। के? और रोटी बनाण की कहते होंगे, इन्ने पड़ रहा सै रोज पनीर का ढाला, रोज की रोज आके बैठ जा सै। अरे पागल, मेहमान भगवान का रूप होया करे, के हो गया, दो रोटी खा लेंगे तै। भगवान रोज ना आया करते पनीर खाण। फिर आज, आज तो दे दे। रोज रोज का काम हो रहा सै, मन्ने नहीं बेरा, करो कुछ इनका। के करूं? कुछ तो करो, जिब्बे मानेंगे ये। करूं? तू पतीले में पाणी घाल के। अच्छा। और नीचे तै खंडा दिए। हाँ। मैं रुक्का मारूंगा, क्यां की आवाज आएगी? तू नू कह दिए, शाही पनीर सारा ही खिंड गया, मटर पनीर तो सारा ही खिंड गया। हाँ, यो सही कहो हो आप। सही कहूँ ना? हाँ। मैं बैठूं जाके। जाओ। अरे गद्दा ही कर दिए यो काम है। ठीक है। ठीक है। सेठाणी, के बात है? घणी हाण हो ली, ना चौधरी आया, ना रोटी आई, पेट में कुतरू से लड़न लग रहे सै, के बात होगी? कुतरू तो मेरे भी लोचा हैं, फिर कह सकते नहीं। के करां? सेठ जी। हाँ जी, हाँ। कोई तकलीफ तो नहीं हुई? ना चौधरी साहब, हमने चलो। के तकलीफ होती, बैठे हैं। कुतरे से तो मेरे भी लोचा हैं सेठ जी, फिर ये तो इब्बे भी टाइम लावेंगे। अरे शीला। हाँ। ये आवाज सी क्यां की आई? आवाज सी के, यो मटर पनीर तो सारा खिंड गया। न्यू क्यूकर? बस पतीले कै हाथ लाग गया और नीचे गिर के सारा खिंड गया। हैं? चाला पाट दिया तन्ने तो, सेठ जी तो भूखा मरण लाग रहा बावली। शीला। हाँ। न्यू कर फिर। के करूं? वा दाल धरी है ना? हाँ। दो सीटी उसका मरवा दे, दाल दे ही। ठीक सै। तौली कर। अरे शीला। हाँ। या क्यां की आवाज आई? आवाज के, या दाल भी खिंड गई। पीट दिया थेड़ा, करवा दी ना बेइज्जती। देख ली आपकी बावन बुद्धि, घरां खीर हो तो बाहर खीर हो। चल खड़ा हो ले, अपने घरां खावांगे। घरां खीर तो बाहर खीर। जैसा कि हमने एपिसोड में दिखाया है कि इलेक्शन एक काम के लिए होता है, उसका नाजायज़ फ़ायदा नहीं उठाना चाहिए। दारू दप्पा, खाना पीना, मटर पनीर, पकौड़े शकौड़े, अड़गम सड़गम, ये देखो शोभा नहीं देता है। एक अच्छा सा प्यारा सा संदेश देने की कोशिश की है कि भाई अपने काम करवाओ, काम लो, किसी का फ़ायदा मत उठाओ, किसी की मजबूरी का। आपने वोट दिया है, उनको सपोर्ट करो आप। So don't forget like, share, subscribe. देखते रहिए शीला सरपंचनी, शीला सरपंचनी।